भिटशा में सूफ़ी कुर्बान अली मेमण जी वरसी तक़रीब मुनक़िद कई वई, जंहिंमें फ़नकारनि सूफ़ियाना कलाम ॻाए खेसि भेटा पेश कई। इन हवाले सां रिपोर्ट करे रहियो आहे रजब अली बोज़दार। जी बिल्कुल, भिटशा जी नगरी भरसा भाणोट वेझो ॻोठ बुढ़ल खान मेमण में सूफ़ी कुर्बान मेमण जी वरसी मल्हाई पई वञे। वॾे अंग में सूफ़ी फ़नकार ऐं मुख़्तलिफ़ सियासी समाजी अॻवान ऐं अदीब हिते मौजूद आहिनि। असीं हिते मौजूद जेके मुख़्तलिफ़ अॻवान आहिनि उन्हनि सां ॻाल्हि ॿोल करियूं था त सूफ़ी कुर्बान मेमण जूं कहिड़ियूं ख़िदमतूं आहिनि, अॼु उनखे वरसी जे मौक़े ते कीअं भेटा पेश कई पई वञे। ॾिसूं था उन हवाले सां वधीक हू टाइम न्यूज़ सां पंहिंजा कहिड़ा वीचार वंडनि था। सूफ़ीज़म ते हुन तमामु घणी महिनत कयल हुई, माण्हुनि सां हुनजो जहिड़े ते रवैयो तालीम जे हिसाब सां जेका हुन ख़िदमत कई ऐं उन जे अहिड़े क़िस्म जे किरदारनि असांजे ज़िले खे या असांजे मुआशिरे खे या असांजी पूरी सिंध में अहिड़नि माण्हुनि जे किरदार जे करे या इल्म जी रोशनी वधी ऐं हिमत हिकिड़ी मिलनी। सूफ़ी रंग जेको सिंध अंदरि जेको इलाही घटि थींदो थो वञे। असां जेको सूफ़ी रंग खे उजागर करण जे लाइ हर साल प्रोग्राम रखंदा आहियूं। सूफ़ी कुर्बान जेको सूफ़ी जो हिकिड़ो वॾो नालो, उन हवाले सां हिकिड़ो प्रोग्राम रखियो आहे। असांजो सूफ़ी जेकी आहे त सिंध अंदरि हिकिड़ो अहिड़ो आहे जेके असां सिंध जा सभु माण्हू उन हिकु थी सघूं था ऐं उन ते हिकिड़ो सुठो आवाज़ु उथारे सघूं था। अॼु ज़िले मटियारी ऐं शाह लतीफ़ जे ज़िले अंदरि उन शख़्स जी वसी ॾियारे सभु असां गॾु थिया आहियूं जंहिं पंहिंजी ज़िंदगी दौरान मोहबत अमन ऐं भाईचारे जो दर्स ॾिनो। अॼु सिंध जंहिं मामलनि जे मसलनि मां गुज़रे पई, सूफ़ी कुर्बान जी ॾिसल वाह सूफ़ी अज़म हली करे सिंध जे माण्हुनि जी ख़ुशहाली ऐं सिंध जे सभिनी मसलनि ते निजात वॾी वरसी आहे ऐं सूफ़ी सॼी उमिरि तसफ़ मोहबत प्यार ऐं भाईचारे में जेका मूवमेंट कई, जदोजहद कई, अंदरि उजारण जी ॻाल्हि कई, मज़लूम ऐं मिसकीन माण्हुनि सां जेको हिते यकजहती कई बीठो, उन लाइ हुनजो जेको पैगाम हो, हक़ जो पैगाम हो, सच जो पैगाम हो, सूंहं जो पैगाम हो ऐं माण्हुनि में सुजाॻीअ जो ऐं ज़ुल्म जे ख़िलाफ़ लड़ण जो पैगाम हो। ख़ुशकिस्मती आहे असां पहिरियों भेरो सूफ़ी जे हिन प्रोग्राम में आया आहियूं ऐं सूफ़ी कुर्बान मेमण जो जेतिरे क़दुरु पढ़ियो आहे ॿुधो आहे त तमामु बहितर इंसान, इलाइक़े जी ख़िदमत कंदड़ ऐं तसोफ़ में ईमान रखंदड़, कंहिं बि मज़हबी मतभेद खां मथा हिकिड़ो त उस्ताद हर मुआशिरे खे तालीम जी ज़रूरत आहे, उन करे हू तालीम जो किरदारु अदा कयो। सूफ़ी आहे सरज़मीन जो फ़लसफ़ो आहे, जंहिंमें बरादरी आहे, जंहिंमें रवादारी आहे, अमुन आहे। सूफ़ी कुर्बान सां मुंहिंजो शुरूआती तालुक़ु कोन हो। बहरहाल हुन जूं जेके कावशूं हुयूं असांजे क़ौम जे लाइ, पंहिंजे राज जे लाइ, पंहिंजे इलाइक़े जे लाइ, मां सम्झां थो त अज़ीम शख़्सियत हो। सूफ़ी कुर्बान मेमण जेको आहे इहो उस्ताद घराणो आहे। सूफ़ी कुर्बान मेमण इल्म जे हवाले सां, सब्जेक्ट जे हवाले सां, ग्रामर, इल्म, मंतक़ ऐं एजुकेशन, फिलासफ़ी, इन सभिनी इल्मनि खां घणो वाक़ हो। सूफ़ी कुर्बान फ़कीर मेमण हिकु किरदारु हो ऐं उन दौर जो किरदारु जंहिंमें तमामु ॾुखियाऊं, पसमानदा इलाइक़ा, तइलीम घटि, सियासी समाजी अॻवान सूफ़ी फ़नकार बि हिते मौजूद आहिनि। उनजी मज़ार ते चादर चाढ़े उनखे भेटा पेश कई पई वञे ऐं हिन वक़्तु तव्हां ॾिसी रहियो त वॾे अंग में जेके हिते फ़नकार बि मौजूद आहिनि उहे बि फ़न जो मुज़ाहिरो करे सूफ़ी कुर्बान मेमण खे भेटा पेश करे रहिया आहिनि। हिते मौजूद जेके मुख़्तलिफ़ अॻवान हुया उन्हनि जूं ॻाल्हियूं तव्हां ॿुधियूं, उन्हनि टाइम न्यूज़ सां पंहिंजा वीचार वंडिया। कैमरामैन टीम सां गॾु रजब अली बोज़दार, टाइम न्यूज़, भिटशा। रजब अली बोज़दार जी रिपोर्ट अवां ॾिठी नाज़रीन। उन खां पोइ अवां खे ॿुधायूं ठारशाह में इरिगेशन ज़मीन ते